नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। कर्नाटक राज्याच्या मुख्यमंत्रील्या उपस्थितीत बेंगळूर रामनगरंगा जाल्ल्या कार्यक्रमात शिष्टाचार उल्लंघन करून गुंडागिरीचे वर्तन केल्ल्या काँग्रेस प्रमुखाविरुद्ध कारवारात मंगळवाराक बीजेपी कार्यकर्त्यांनी स्ट्राईक केलो। काँग्रेस पक्षाचे एमपी डी.के. सुरेश आणि इतर काँग्रेस प्रमुखांनी बेंगळूरच्या रामनगरात जाल्ल्या एक कार्यक्रमात गुंडागिरीचे वागणूक दाखयले। हे विरोध करून कारवार शहराच्या सुभाष सर्कला लागी बीजेपी कार्यकर्त्यांनी मंगळवाराक स्ट्राईक केलो। ह्या वेळाचेर एमपी डी.के. सुरेश एमगेले चित्राक उजो लावन तेमचे विरुद्ध आणि काँग्रेस पक्षाच्या विरुद्ध घोषण केले। बीजेपी कारवार नगर अध्यक्ष नागेश कुर्डेकर, ग्रामीण अध्यक्ष सुभाष गुंगी आणि इतर बीजेपी कार्यकर्ता ह्या स्ट्राईकात भाग घेतले। ಕನಕಪುರದ ಗುಂಡ ಡಿ.ಕೆ. ಶಿವಕುಮಾರ್ನಿಗೆ ರಾಮನ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ರಾವಣ ಆರ್ಭಟಕ್ಕೆ ರಾಮನ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ರಾವಣನ ಆರ್ಭಟಕ್ಕೆ ರಾಮನ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ರಾವಣನ ಆರ್ಭಟ ಸುಪಾರಿ ಹಣೆದೋರ್ ಸುಪಾರಿ ಕಿಶನ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಹಿಸದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸಹಿಸದ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ರಾಜ್ಯದ ಒಂದು ಕನಕಪುರ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಒಂದು ಹೊಸ ಅಧ್ಯಾಯನ ಬರೀಲಿಕ್ಕೆ ನಿನ್ನೆ ಹೋಗಿದ್ರು। ಒಂದು 300 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಗಳ ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾಮಗಾರಿಗೆ ಶಂಕುಸ್ಥಾಪನೆ ಒಂದು ಕಾಮಗಾರಿ ಚಾಲನೆ ಇತ್ತು। ಅಂಥ ಒಂದು ವೇದಿಕೆಯ ಕಾಮಗಾರಿ ಚಾಲನೆಯಲ್ಲಿ ಬಹುಶಃ ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಒಂದು ಪ್ರವೃತ್ತಿಯನ್ನು ಬಿಂಬಿಸುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಡಿ.ಕೆ. ಸುರೇಶ್ ಅವರು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಒಂದು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳ ಸಮ್ಮುಖದಲ್ಲಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಎದ್ದು ನಿಂತು ಒಬ್ಬ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರನ್ನು ಅವರು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ನಡೆದು ಹೋದಾಗ ನಿಜಕ್ಕೂ ಆ ಒಂದು ಗುಂಡಾಗಿರಿ ಪ್ರವೃತ್ತಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಸಂಸ್ಕೃತಿ ಬಿಂಬಿಸುವಂಥ ಪ್ರವೃತ್ತಿ, ಅವರು ನಮ್ಮ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವ ಮೇಲೆ ಎರಗಿ ಹೋದಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನೋಡಿದರೆ ಅದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ನ ಅವರು ಕಾರ್ಯಕರ್ತರಿದ್ದಾಗ ಕಲಿಸಿದಂಥ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಎತ್ತಿ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभकार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। केळी पानां, केळी झाड, केळी गडाय, आंब्या पानां तोरण, 5 जातीचे जोडगिरी फळां, बेलपत्री, तुळसी, बासिंग, लग्नाचो अलंकार केल्लो नाल, फुलाहार, अवळा माळ, पूजेचे कपडे, पूजेची आयदनां, मडकी, पूजा, होम आयदनां, शेणी, होमा काडी, नवग्रह काडी, शंख, रुद्राक्ष सगळे पूजा हवन सामग्री मेळटात। तसेच गायीचे दूध, शुद्ध तूप, मोदक, बेसन लाडू, बुंदी लाडू, करंजी, चकली, आपेमेडी लोणचे, मव, पातळ गोड, अलग अलग पापड, चटणी पावडर, होममेड मसाला पावडर, शुद्ध हळदी आणि मिरची पावडर, कडधान्य हे सगळे नरसिंह मार्केटात मेळतात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमका खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। रामनगर प्रौढ शाळेमुखार सायकल स्टँड बांधूक रक्कम मंजूर जाला। तशेंच शेड बांधूक सुरवात बी जाला। जाल्यार शेड बांदचे कडेन आशिल्ले रूख तोडूक रुखार चडिलो 35 वर्षीय युवक उदय हरिजन रुखावयल्यान पण गंभीर जखमी जालो। रामनगर सरकारी हॉस्पिटलात प्रथमोपचार करून तेका मुखाल उपचाराक बेळगाव हिंगा व्हयलात। या घटनेची नोंद रामनगर पोलीस स्टेशनात केलात। एक नाल्ला माडाक 50 ते 100 नाल जावचे सामान्य आसा। जास्त म्हळ्यार 500 नाल जाल्ले बी माड पळोवंक मेळटले। पण हांगा एक माडाक 5000 पेक्षा जास्त नाल्ल जाल्ले पळोवन सगळ्याक आश्चर्य जाला। तर तो माड खंय आसा पळया। ह्या नाल्ला माडाक चारिकांतल्यान हजारांची नाल लागलात। एकच माडाक इतले नाल जाल्ले पळोवंक लोक बी खूब येतात आसात आणि ही लोकांक नाल्ल सोलून घेवन दाखयतात खुशी जावचे माडाचे मालीक। हे सगळे दृश्य पळोवंक मेळिल्ले उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला शहरात। अंकोला शहराच्या बोबरोडा ग्रामपंचायती भागातले बेळा बंदराचे अनिल नाईक हेमगेल भागात आशिल्ले एक माडाक 5000 पेक्षा जास्त नाल जालात। गेल्ल्या 25 वर्सां पयले अनिल नाईक हेमगेल बापूय राम नाईक हेमी बेंगळूरच्यान कवाथ हाड नाटिलो। नाटिल्या 5 वर्सां नंतर नाल जावूंक सुरू जाल्ले। पयले वर्स 50 ते 80 नाल जाल्ले, नंतर नाल वाडतेत गेले। आता 5000 पेक्षा जास्त नाल जालात। ಇದು ನಮ್ಮ ನೆಟ್ ಒಂದು 25 ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಮ್ಮ ತಂದೆ ನಟ್ಟಿದೆ ಈ ಗಿಡ 25 ವರ್ಷಕ್ಕೆ ಫಲ ಕೊಟ್ಟಿದೆ। ಆ ಫಲ 5 ವರ್ಷದಿಂದ ಇದೇ ಟೈಪ್ ಬರ್ತಿದೆ।
ದಿವಸದ ಜಾಸ್ತಿನೇ ಹೊರತಾಗಿ ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲ. ಅಷ್ಟು ನಾವು ತೆಗೆದು ಫುಲ್ ಒಟ್ಟು ಕಟಾವು ಮಾಡಿದ್ವಿ, ಆದರೂ ಮತ್ತೆ ಇದೇ ಟೈಪ್ ಇರ್ತದೆ. ಈ ಜನರು ನೋಡು, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಬಂದು ನೋಡುವುದು ಇದೇ ಮಡಿಗೆ, ಅದಕ್ಕೆ ದೃಷ್ಟಿ ಇಟ್ಬಿಟ್ರು. ಸಿಕ್ಕಾಬಿಡಿ ಜನ ಜಾಸ್ತಿ. ಮತ್ತು ಮೊನ್ನೆ ಪೇಪರ್ ಅವರೆಲ್ಲ ಬರ್ತಿದ್ದಾರೆ, ಈ ತಳಿ ಯಾವುದು, ನಮ್ಗೆ ಕೊಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಈ ಟೈಪ್ ಇಡ್ತದೆ. ಇಷ್ಟು ಟೈಪ್ ಬಿಡ್ತದೆ, ನೀರು ಇರ್ತದೆ, ಫುಲ್ ನೀರು. ಒಂದು 5,000 ಒಂದು ಮಡಿಗೆ, ಒಂದು ಕೊನೆಗೆ 1,000, 500, 600 ಒಂದು ಹಿಸ್ಕಿಗೆ 10ರಿಂದ 25 ಒಂದು ಬಿಡು ಹಿಸ್ಕಿಗೆ ಬಿಟ್ಟು ಕೊನೆಗೆ ಒಂದು 500ರಿಂದ 600 ಒಟ್ಟು ಮಡಿಗೆ ಬಿಡೋದ್ರಿಂದ 5,000ರಿಂದ 6,000 ಆಗ್ಬೋದು. ಅಂದಾಜು ಜಾಸ್ತಿನೇ ಒಟ್ಟು कमी आहोंगे. माडाच्या सगळे पेंडेक सुमार 400 नाल जालात. माडाक कसले बी रासायनिक सारे घालना जाल्यार बी इतले नाल जाल्ले आश्चर्य. ह्या माडाचो मालक अनिल नायक कोणाक बी नाल विकत दिना. ह्या माडा बद्दल अभ्यास करूक आणि देवाक अर्पण करूक नाल फुकट दितेत आसा. गजनी प्रदेशात जाल्ल्या ह्या माडाक AR गजनी म्हणून नाव दवरला. ನಿಮಿಷ ಹಾಗೆ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಕಾಯಿ ಹಾಗೆ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ. ಕಾಯಿ ಎಷ್ಟು ದಪ್ಪ ಉಂಟದು. कर्नाटक राज्यात ओमिक्रॉन प्रकरणाची संख्या वाढतेत आसा. तेजेर राज्याचे सीमा भाग जावन आशिल्ल्या उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना नियम कडक लागू करचे बरोबर तपास करची संख्या बी वाडयला. पण सार्वजनिक आरोग्य बिघडल्यार बी तपास करून घेवंक फाटी सरते आसात. ओमिक्रॉन प्रकरण वाढतेत आशिल्ल्या कर्नाटक राज्याच्या सीमा भाग जावन आशिल्ल्या उत्तर कन्नड जिल्ह्यात येवचे प्रवाशाक आणि भायल्या देशाच्या नेवचे लोकांक तपास करतेत आसात. तशेंच तपास करची संख्या बी वाडयलात. पण लोक थंडी, ताप, खोकली उरल्यार बी तपास करून घेवंक फाटी सरतात. तेजेन आरोग्य विभागाक बी एक व्हड समस्या जाला. खूब इतले लोक दवाखान्यात येवन तपास करून घेनासतना घरातच रावन इलाज करून घेतात. उत्तर कन्नड जिल्ह्यात 33 लोक होम आयसोलेशनात रावन इलाज करतेत आसात. खाली 7 लोक मात्र जिल्ह्याच्या अलग अलग दवाखान्यात दाखल जालात. कोविड तपास केंद्रात बी बोटान मोजू सारखे मात्र लोक येवन तपास करून घेतात आसात. तेजेन ओमिक्रॉन प्रकरण वाडची भंय आसा. ताका लागून कोण बी खंयचे बी सिम्पटम्स उरल्यार तेमी कोविड तपास केंद्रात येवन तपास करून घेया म्हणून जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी विनंती केलात. COVID-19 ಹರಡುವಿಕೆ ಸಂಬಂಧಿಸಿದಂತೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಲಾಕ್ಡೌನನ್ನು ಅಂದರೆ ನೈಟ್ ಕರ್ಫ್ಯೂ ಮತ್ತು ಇನ್ನಿತರ ಕ್ರಮಗಳನ್ನು ವಹಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಆದರೂ ಸಹಿತ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಹೊರಗೆ ಹೋಗಿ ಬರುವಂಥದ್ದು, ಪರ್ಟಿಕ್ಯುಲರ್ಲಿ ಗೋವಾಗೆ ಹೋಗಿ ಬರುವಂಥದ್ದು ಸಂಖ್ಯೆ ಹೆಚ್ಚಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಈಗ ಏನು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ, ಇಲ್ಲಿ ತನಕ ನಾವು ಚೆಕ್ ಪೋಸ್ಟಲ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ಕೇರಳದಿಂದ ಬರುವವ್ರನ್ನ ನಾವು ಆ ಗಾಡಿಗಳನ್ನು ಮತ್ತೆ ನಾವು ಇದು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ಇದರ ಜೊತೆ ನಾವು ಈಗ ಏನು ನಮ್ಮ ಟೆಸ್ಟಿಂಗ್ ಟಾರ್ಗೆಟ್ ಇದೆ, ಅದರಲ್ಲಿ ರ್ಯಾಂಡಮ್ ಟೆಸ್ಟಿಂಗ್ ಅಂತ ಮಾಡಬೇಕಾಗುತ್ತೆ. 4,000 ಟೆಸ್ಟಿಂಗ್ ಟಾರ್ಗೆಟನ್ನು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ನಮಗೆ ಹೆಚ್ಚು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದೆ. 2,500ರಿಂದ 4,000 ಆಗಿದೆ. ಸೊ ಇದರಲ್ಲಿ ರ್ಯಾಂಡಮ್ ಟೆಸ್ಟಿಂಗ್ ಮಾಡುವುದನ್ನು ನಾವು ಈ ಥರ ಟ್ರಾವೆಲ್ ಹಿಸ್ಟ್ರಿ ಇರುವವರು ಮತ್ತು ಫೀವರ್ ಸರ್ವೆ ಅಂತ ಏನು ನಾವು ಇವ್ರನ್ನ ಇಟ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ತೀವಿ, ನಮ್ಮ ಆಶಾ ಕಾರ್ಯಕರ್ತನ ಇಟ್ಕೊಂಡು, ಆ ಥರ ಒಂದು ಫೀವರ್ ಸರ್ವೆ ಜೊತೆ ಒಂದು 2-3 ದಿವಸದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಥರ ಹೊರಗೆ ಹೋಗಿ ಬಂದಿರೋ ಹಿಸ್ಟ್ರಿ ಇರುವವ್ರನ್ನ ಹುಡುಕಿ ಅವ್ರನ್ನ ರ್ಯಾಂಡಮ್ ಸ್ಯಾಂಪ್ಲಿಂಗ್ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಕ್ರಮವನ್ನು ವಹಿಸಲು ಪ್ಲ್ಯಾನ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना प्रकरणाची संख्या आता जानेवारीच्यान वाढतेत आसा. विदेशाच्यान जिल्ह्याक येवची लोकांची संख्या बी जास्त जाला. आतापर्यंत विदेशाच्यान 300 पेक्षा जास्त लोक जिल्ह्यात येयलात. तेजेन कारवार मेडिकल कॉलेजात बी अलग अलग वार्ड केलात. ಎಲ್ಲ ಕ್ಯಾಮ್ರಾದವ್ರಿಗೆ ಹೊಡೆದಾಕಿ ನೋಡು, ಹೆಂಗೆ ಕಾಣ್ತದೆ. ಈಗ ಸದ್ಯದಲ್ಲಿ ನಾವು ನಮ್ಮ RT-PCR ಲ್ಯಾಬ್ನಲ್ಲಿ ಟೆಸ್ಟಿಂಗನ್ನು ಹೆಚ್ಚು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಕಾರಣ ಒಮಿಕ್ರಾನ್ ಮತ್ತು ಹೊಸ ಅಲೆಯ ಒಂದು ಭಯ ಭೀತಿ ಮಂದಿ ಸಾರ್ವಜನಿಕವಾಗಿ ಭಯ ಭೀತಿ ಇರಬಾರ್ದು ಅಂತ ಯಾರಿಗೇ ಆದರೂ ಯಾವುದೇ ಸಂಶಯ ಇದ್ದರೂ ಓಡಾಡೋರು ಪ್ರವಾಸಿಗರು ನಮ್ಮ ಗಡಿ ಜಿಲ್ಲೆ ಆಗಿರೋ ಕಾರಣ ನಮ್ಮ ಟೆಸ್ಟಿಂಗನ್ನು ಹೆಚ್ಚು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಈಗ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ 2,500 ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ ನಾನು ನಮ್ಮ ಆರ್ಟಿಫಿಷಿಯಲ್ ಲ್ಯಾಬಲ್ಲಿ. ಮತ್ತು ನಾವು ನಮ್ಮ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಸರ್ ಹತ್ರ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಸರ್ ನಮ್ಮಲ್ಲಿ ವಿಡಿಯೋ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ ಮಾಡಿ ಹೇಳಿದ ರೀತಿ ಎಲ್ಲ ಮೆಡಿಕಲ್ ಕಾಲೇಜಿನ ಹಾಗೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂದು ಆಕ್ಸಿಜನ್ ಪ್ಲ್ಯಾಂಟ್ ಇದೆ, ಜನರೇಷನ್ ಪ್ಲ್ಯಾಂಟು. ಅದೇ ರೀತಿ 6 KL ಆಕ್ಸಿಜನ್ ಪ್ಲ್ಯಾಂಟ್ ಇದೆ, ಒಂದು 500 ಜಂಬೋ ಸಿಲಿಂಡರ್ ಇದೆ. ಎಲ್ಲವೂ ರೆಡಿಯಾಗಿದ್ದೀವಿ. ಅಟ್ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ನಮ್ಮಲ್ಲಿ 5 ಪೇಷಂಟ್ ಇದ್ದಾರೆ ICUಯಲ್ಲಿ. ಸದ್ಯ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕಾರವಾರ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಹತೋಟಿಯಲ್ಲಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. भरपूर लोक म्हाजे कडेन क्लिनिकात येतात आनी म्हाका सांगतात आमकां डायबिटीस आसा, खूब वर्सां जाले आमी हें औषध घेतात तें औषध घेतात पण आमकां कांय फरक पडलो ना. तेमकां बी सांगूं इच्छिता आनी तुमकां बी सांगूं इच्छिता, हेजे नंतर डायबिटीसाची काळजी सोडून दिया. कारण तुमचे खातीर घेवन येयला चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचो शुगर कंट्रोल ज्यूस. आत्ताच तुमगेल्या लागींच्या मेडिकल दुकानां वचून चवकशी करा आनी थंय मेळना जाल्यार ऑनलायन ऑर्डर दिवचे खातीर 8888029880 ह्या नंबराचेर कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. मंगळवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 4 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी भटकळ, शिरशी, सिद्धापूर, हळयाळात एक पॉझिटिव्ह केस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 56,454 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिल्ली. त्यापैकी 55,732 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 30 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 792 लोक मरण पावलात. आयच्या इतल्यात न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.